ईद के अवसर पर पश्चिम बर्धमान जिले के तृणमूल कांग्रेस द्वारा दुर्गापुर पश्चिम विधानसभा क्षेत्र के 28 मस्जिदों के इमामों को उपहार सौंपे गए हैं। बता दें कि दुर्गापुर पश्चिम विधानसभा क्षेत्र के सभी इलाकों में मुस्लिम माताओं को साड़ी तथा लुंगी तथा इमामों को इफ्तार सामग्री वितरित करने का कार्यक्रम माननीय जिला अध्यक्ष नरेंद्र नाथ चक्रवर्ती द्वारा शुरू किया गया और आज इसका शुभारंभ किया गया है। प्राप्त जानकारी के अनुसार आज दुर्गापुर पश्चिम में ब्लॉक नेतृत्व के माध्यम से दुर्गापुर जिला कार्यालय में सभी इमामों द्वारा इफ्तार के अवसर पर मस्जिद कमेटियों को आर्थिक दान सौंपा गया। वहीं इस कार्यक्रम में दुर्गापुर ब्लॉक 2 के अध्यक्ष उज्जवल मुखर्जी, दुर्गापुर ब्लॉक 3 के अध्यक्ष भीमसेन मंडल, दुर्गापुर नगर निगम बोर्ड सदस्य राखी तिवारी, धर्मेंद्र यादव, दुर्गापुर के 3 ब्लॉकों के अल्पसंख्यक ब्लॉक अध्यक्ष एवं अन्य तृणमूल कांग्रेस के नेता शामिल हुए। आपको बता दें कि माननीय मुख्यमंत्री ममता बनर्जी और अभिषेक बनर्जी के निर्देश के बाद तृणमूल कांग्रेस नेतृत्व ने खुद पश्चिम बर्धमान जिले के तृणमूल कांग्रेस विधानसभा क्षेत्रों को विशेष रूप से निर्देश दिया है, जो वर्ष 2021 में पिछड़ गए थे, परंतु सत्तारूढ़ पार्टी के पास जनसंपर्क की कोई कमी नहीं है, चाहे वह आम लोगों की पूजा हो या फिर ईद। অনুষ্ঠান আপনারা জানেন আমাদের মাননীয় মুখ্যমন্ত্রী তিনি বলেন যে ধর্ম যার যার উৎসব সবার, সেই উৎসব এখন খুব বড় একটা উৎসব আমাদের এখানে চলছে। রমজান মাসে আমাদের ঈদ হবে, সেই ঈদের প্রাক্কালে আমাদের যে পশ্চিম বর্ধমান জেলার সভাপতি আছেন তিনি পশ্চিম বর্ধমান জেলা তৃণমূল কংগ্রেসের পক্ষ থেকে একটা আমাদের এখানে দুর্গাপুরে যতগুলো মসজিদ আছে তাদের সবাইকে ডেকেছিলেন, তাদেরকে একটা আনন্দ করার জন্য একটা আর্থিক সাহায্য এবং তার সঙ্গে আমরা একটা করে ব্যানার। আমরা নরেন্দ্রের সঙ্গে আছি। নরেন্দ্র অথচ একটা বাড়তি উদ্যোগ নিয়েছে, যেটা হচ্ছে দুর্গাপুর 28টা মসজিদে শুধু না, দুর্গাপুর অঞ্চলের যতটা বস্তি আছে, গ্রাম আছে, যত গরিব মানুষ আছে তাদের মহিলাদের একটা করে শাড়ি ও বয়স্ক ভদ্রলোকদের একটা করে লুঙ্গি, বাচ্চাদের গেঞ্জি, যে আগামী দিনে ঈদের আগে আগেই উনি তুলে দিবেন। অথচ প্রতিটি মসজিদের ইমামকে জেলা সভাপতির পক্ষ থেকে করা হলো। কতগুলো মসজিদ? 28টা মসজিদ, পশ্চিম বিধানসভায় 28টা মসজিদ তাদেরকে করা হলো এবং হচ্ছে প্রত্যেকটা যে ইমাম আছে 28টা মসজিদে তাদেরকেও একটা করে গিফট আমাদের জেলা সভাপতি নরেন্দ্রনাথ চক্রবর্তী এবং পাণ্ডবেশ্বর বিধায়ক নরেন্দ্রনাথ চক্রবর্তীর সহযোগিতায় তাদেরকে হচ্ছে ইমামদেরকেও একটা করে গিফট প্রত্যেক মসজিদে গিয়ে দেওয়া হবে। এবং যে সকল সংখ্যালঘু ভাই বোনেরা আছেন এই পবিত্র যে রমজান মাস এবং ঈদ, সেই ঈদে যে সকল দুস্থ পরিবাররা রয়েছেন তাদেরকেও তৃণমূল কংগ্রেসের পক্ষ থেকে তাদেরকে শাড়ি এবং হচ্ছে গেঞ্জি এবং লুঙ্গি জেলার পক্ষ থেকে তুলে দেওয়া হবে। আমার নাম রাজু সিং, दुर्गापुर 2 नंबर ब्लॉक तृणमूल युवा कांग्रेस सभापति। दुर्गापुर से निमाई दास की रिपोर्ट, PVTV न्यूज। नियमित अपडेट एवं दुनिया भर की ताज़ा खबरों के लिए हमारे फेसबुक पेज को फॉलो एवं यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें।